बालकृष्ण भगवान की जय। गुरुदेव नरेंद्र महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। सर्व संतन की जय। रामराव महाराज की जय। हा, सामळो मार प्यारे भाई हो, चराचरे वसेवाळी आदिमाया शक्ती। हा, हा। देव तुलसी नायक सेवालाल महाराज, रामराव महाराज, पुतळा याडी, जेतालाल महाराज, सेर आशीर्वाद ला। हा, हा। जो स्वर्गवासी हेगी छ मातोश्री वन 12 महिना हेगे। हा, हा। ओर सुद्धा आशीर्वाद लेतानी लगेच कार्यक्रमेन सुरुवात करेचा। सेवालाल महाराज की जय। कोनी काई? हा। अब याडी चले गे, 12 महिना दन हेगे। हा, वेगे। गेले ते दिवस, राहिले आठवण। वाह। चले गे दन लार। हा, हा। 12 महिना दन लार चले गे, पण ओनोर आठवण ध्याने मा आय, आठवण ध्याने मा आय। कारण साधू संत केमेले छ, मरावे परी कीर्ती रूपी उरावे, पशु का होत मने या। कोनी काई? मत चले जाणो मनक्या, पण लार कीर्तीरो ठेवा मेल जाणो, कीर्तीरो ठेवा मेल जाणो। करन जाणी वरे करता जाग जागेर महाराज, लहू महाराज अक्कतवाडाकर, शिवलाल महाराज वाडीकर। हा। कोनी काई? तुकाराम महाराज वाडीकर। वाह। हमारे रामेश्वर महाराज पाडलीकर। हा, हा। ये जाग जागेर आमेले छ। हा। काई याडीरो भजन गायन गाईचाय करन थाणी ओरे नामेरो उद्धार ईचाय करन थाणी। वा रे वा। आता ओरो नामेरो भजन चालू छ, भजन। चालू छ। करन थाणी ओ जगदंबा याडीन हाक मारा। आओ। हरी सादी वाली ओ दया करो हमारी। हरी सादी वाली ओ दया करो हमारी। हरी सादी वाली ओ दया करो हमारे। हमारे। हरी सादी वाली ओ दया करो। गलीमा ढोर चरारो रे, दया करो हमारी। अरे सारे मारे, दया करो हमारे। वा रे प्रकाश। अरे सारे मारे, दया करो हमारे। गुरु ना भजन सिखाई, दया करो हमारी। गुरु ना भजन सिखाई, दया करो हमारी। अरे सारे मारे, दया करो हमारे। अरे बिलबिला। अरे सारे मारे, दया करो हमारे। हरी बंगड़ी वाली ये दया करो हमारी। हाँ। विमान भक्ति दीनी ये दया करो हमारी। हाँ। सेवान जलमेन घाली ये दया करो हमारी। वाह। जंगलेम ढोर चरायो, दया करो हमारी। हाँ। गोरू ना भजन सिखायो, दया करो हमारी। वाह। करन थानी, हाँ। ये गजरे पर, हाँ। हमारो लहू बंजारा टीवी अकतवाड़ा, हाँ। ये हमारो जमाई, ओ भाऊ सामुती सुद्धा, जमाई सामुती सुद्धा 51 रुपया दे मायचे। धन्यवाद, धन्यवाद। चालू से सुरुवात। हाँ। आणि ओर साथोसाथ रूपचंद गोटीराम चौहान, हाँ। फिर आपणे रामटेकडी तांडा, वाह। ये भाऊ सामुती सुद्धा 21 रुपया दे मायचे। धन्यवाद, धन्यवाद। चालू से सुरुवात। हाँ। आणि ओरो साथोसाथ, हाँ, रूपचंद गोटीराम चौहान, हाँ। रामटेकडी तांडा, ये भाऊ सामुती सुद्धा 21 रुपया दे मायचे। धन्यवाद, धन्यवाद। चालू से सुरुवात। करन थानी के छे। हाँ। ही अशी भक्ती देन चलेगी। हो। करन थानी। हाँ। वो आपणे हितेन जागे, आपणे हितेन जागे छे। वो हितेन जगा लीदे, हितेन जगा लीदे छे। करन थानी ओनो नाम आज थानी भजन कीर्तनेमा आवछ, भजन कीर्तनेमा आवछ। करन केर छे। हाँ। ये जीवडारो भरोसो छेनी ने प्रकाश। आहा। कोकरा चले जाय ओर विचार छेनी। छेनी, छेनी। पल घड़ीम चले जाय ओर विचार छेनी। छेनी। कोई बाटी खातू खातू जा रे, कोई पाणी पीतू पीतू जा रे। हाँ, हाँ। कोई बैठे बैठे जा रे, कोई चालते चालते जा रे छे। वा रे वा। वो ये भरोसो छेनी, भरोसो छे। ये जीवडारो करला विचार, विचार जन्म मळो एक बार। ये जीवडारो करलो विचार, विचार जीवन मळो एक बार। जीवडारो करलो विचार, विचार मळो एक बार। वा, वा, वा। जीवडारो करलो विचार, विचार मळो एक बार। ये जाहेर करल विचार, जीवन मळो एक बार। ये जाहेर करल विचार, जीवडा मळो एक बार। जीवडारो करल विचार, विचार मळो एक बार। वा रे वा। जीवडारो करल विचार, जलम मळो एक बार। ये जीवडारो करलो विचार। जीवन मळो एक बार। मळो एक बार। दुबारा मळेनी रे प्रकाश। आहा। फोटो परन आवछ क ना आवछ येरो भरोसो छेनी। हाँ। करन थानी आछे बोलन चले जावा, मीठे दाग बोलन चले जावा। वा रे वा। करन थानी। हाव। कडू काकडी नाई पाखन चले जाऊ, जगेन वास मार, जगेन वास मार छे। हाँ। करन थानी ये भजने पर कृष्णा बंशी चव्हाण, हाँ। आपणे मातोश्री नानक्या बेटा सामुती 101 रुपया दे मायचे। धन्यवाद, धन्यवाद। हाँ, शांताबाई लिमचंद राठोड आणि सकुबाई लक्ष्मण चव्हाण, जांभळी तांडा, ये साळा बहिणी सामुती, दोई भाई सामुती, नणद भोजाई सामुती 101 रुपया दे मायचे। धन्यवाद, धन्यवाद। चालू से सुरुवात। हाँ। करन केर छे। हाव। ए याडी, हाँ। ये जीवनेरो भरोसो छेनी, कोकरा चले जाय एरो पत्तो छेनी। करन थानी केर छे। हाँ। ये जीवडारो करला विचार, विचार जीवन। ए भैया। करला विचार, विचार। कोनी काई लक्ष 84 योनी भोगन जन्म मळो छ। हा, हा। करंताणी। हाव। सोई साहिती वागन चले जाव, मिठे दाग बोलन चले जावा। वा रे वा। कोनी काई? हा, हा। प्रकाश। हाव। आंबा रछ आंबा। वा। कोनी काई? हा। काचो आंबा रछ। हाव। अन उ धडेती वकछ। वा। उ धडेती कसे करता वकछ? कसे करता? आचारे करता वकछ। हा। 150 रुपया धडो वकछ। हाव। पण ऊज जर आंबा पाकगो, हा। प्रकाश। हाव। 150 रुपया किलो वकछ का? पाकेर बाद किंमत बढ़ जावछ, पाकेर बाद किंमत बढ़े। ओ आंबा लई पाकन चले जाव रा जगेन वास मार। अरे तू पाकगो नी अब। सारे लटा धोळे वेगे तार, पाकगो नी तू। जो काई करे। म वती तळतळाऊं छू। काई मने तू पाकगो ज्या वास मारे लगो। हव नी रे। हा। वो आंबा नाही पाकन चले जाव रे। हव, हव। नी तो सडन चले जाय, सडन चले। ये जीवनारो करला विचार, विचार मळो एक बार। ये जीवनारो करला विचार, मळो एक बार। अरे भाई। आपण आये करार करेना। एक दन जाणूच होटो फरेना। एक दन जाणूच होटो फरेना। एक दन जाणूच होटो फरेना। आपण आये करार करेना। होटो जाणूच रे होटो फरेना। एक दन जाणो होटो फरेना। एक दन जाणो होटो फरेना। मेरे घर करला विचार, विचार जीवन। एक बार। हे जीवनारो करला विचार, विचार मळो एक बार। प्रकाश, आपण करार करन मेले छा। हा। अभी मोटो भेनोई छे एनो आपणो कृष्ण, ये हा। आपणो लक्ष्मण भाई रो, हा। मोटो भेनोई, हा। 400-500 गाडी बांधस। वाह। कोनी काई? हाव। करार करछ। करार। जन वो कंपनी रो करार संप जावछ, हा। जन वो गाडी होटो घरेन आवछ। तारो करार घण दन बाकी। वसेच प्रकारे ती आपणो करार संप जाय, हा। आपणो दन भरा जाय, जन आपणो होटो चले जाय छे। तारो करार। ईश्वर, सारी ईश्वर लोक प्रकाश। हा। एक डबे म बेसे छा। वा रे वा। एक डबे म बेठे छा। हाव। जते थाणी आपणो स्टेशन आये नी, हा। वते थाणी आपण काई उतरा नी। वाह। जे जे स्टेशन आवगो, वत उतर जावछ। हाव। कोनी काई ये याडी रो स्टेशन आवगो, हा। ओरो बस स्टँड आवगो, वत उतर गी, ओन आज 12 महिना वेगे। हाव। कोनी काई आपण भी एक दन उतरेज वाळे छा। उतरे वाळे छा, एक दन भी आपणो तिकीट निकळेज वाळो छे। हाव। करंताणी के छे। हाव। ये जीवनारो करला विचार, जीवन मळो एक बार। ये जीवनारो करला विचार, जीवन मळो एक बार। धन दौलत कोटी कमाया। एक दन जागेर जत छोड़ जाया। धन दौलत लाख कमाया। एक दन छोड़ जाया जागेर जत। एक दन छोड़ जागेर जाया। एक दन छोड़ जागेर जाया। तुला सिंगार भजन। जीवनारो करला विचार, विचार। एक बार। एक दन से छोड़न जायेर छे, याडी चलेगी करन नवलवा छेनी, ओर दन भरागे ऊ चलेगी। हा। आज ओन 12 महिना वेगे। हव। करनताणी वो आंगणेम दखारी करन, दखाय नी करनताणी आज सुनो सुनो वाट, सुनो सुनो। वाट छे। कोनी काई? हाव। करन केर छे प्रकाश। हाव। सुनो सुनो लागे आंगणे, आंगणे मा। तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। सुनो सुनो दिसे आंगणो। तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। सुनो सुनो दिसे आंगणो। तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। सुनो सुनो दिसे आंगणेमा, आंगणेमा। हा। याडीर मूर्ति दिसेनी पै पामणेमा, पै ही पामणेमा। सुनो सुनो लागे आंगणो, आंगणेमा। तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। सुनो सुनो दिसे आंगणो, आंगणेमा। तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। ए, पाची भाईरो वेतो तो मेळो। आहा, हो। परिवार नायक घराणो। आहा। भजन चाले आंगणो। तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। सुनो सुनो दिसे आंगणो। तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। ए, पाची भाईरो वेतो तो मेळो। आहा, हो। चव्हाण परिवार नायक घराणो। आहा। भजन चाले आंगणो। तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। तारी मूर्ति दिसेनी आंगणेमा। तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। आहो, पाची भाईरो वेतो तो मेळो। हा, हा। चव्हाण परिवार नायक घराणो। वा। कोनी काई भजन चालरो आंगणेमा, भजन चालरो। आंगणेमा। करन धानी मूर्ति देखारी कोनी करन, आज याडीर 12 महिना हेगे ओर मूर्ति देखारी कोनी करन। हा। आज हम फोटोन दर्शन लेरे छा। हाव। पण याडी देखारी कोनी, याडी देखारी। कोनी। करन धानी, हा। लक्ष्मण बंशी चव्हाण, याडीरो सुपुत्र, ओनु सामुती 101 रुपया दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। चालू से सुरुवात। हा। कोनी काई सुनो सुनो लागे आंगणो। आंगणेमा, तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। सुनो सुनो लागे आंगणो। आंगणेमा। वा, वा, वा। दिसेनी बाई पामणेमा। ए, अचानक आया घोर काळ। आहा, हो। येमा घेर लिदो वन काळ। आहा, हा। भजन चाले आंगणो। आंगणेमा, तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। सुनो सुनो लागे आंगणो। आंगणेमा, तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। ए, पाची बाईरो वेतो तो मेळो। आहा, हो। संसार किदी रा थाके। तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। सुनो सुनो लागे आंगणो। आंगणेमा, तारी मूर्ति दिसेनी बाई पामणेमा। आहो, अतरा बोलन थानी मारो कार्यक्रम समाप्त करू छु। हा। जय सेवालाल, जय सेवालाल।